नन्ना। एका बक नन्ना गही बिहैतन तिंगी अदिन नन्ना गुनखी बानर। तो इदिन हिन्दी नू हूँ समझरआ ओंगदत। जो शब्द क्रिया की विशेषता बताती है, उन्हें क्रिया विशेषण कहते हैं। एकासे का सुमरी मुस्कुरा लगी। नाम नेला एड़पा कालोत। नाम नेला बेंजा जतरा कालोत। नीन अत्रा एन्देर नना का लगदय। ई हुरमी नमुच हिके, ईद बेहेत तेंगा लगी। इबड़ा बकपुन नू मुस्कुरना, आस नेलबेंजा, अत्रा तरकुटी तिम अलखनन, एरना काना नन्ना नलख गही बिहै तेंगा लगी। अब नाम एरोत नन्ना गुनखी गही डाड़ा इमदा मनी। तो नन्ना गुनखी गही डाड़ा जे रई आद नाख गोटंग गही मनी, यानी क्रिया विशेषण के भेद चार प्रकार के होते हैं। बेड़ा तिंगु नन्ना गुनखी, अड्डा तिंगु नन्ना गुनखी, जोक्खा तिंगु नन्ना गुनखी, नेता तिंगु नन्ना गुनखी। इदिन हिन्दी नू कालवाचक क्रिया विशेषण, स्थानवाचक क्रिया विशेषण, परिणामवाचक क्रिया विशेषण, रीतिवाचक क्रिया विशेषण। तो बेड़ा तिंगु नन्ना विशेषण यानी कालवाचक क्रिया विशेषण एन्द्रन बानर अदिन नाम एरोत। बेड़ा तिंगु नन्ना गुनखी। एका बक नन्ना गही परिया मलता बेड़ा मदहे बिहैत अकतारी मलता तिंगी अदिन बेड़ा तिंगु नन्ना गुनखी बानर। इदिन हिन्दी नू एरोत। जो शब्द क्रिया की काल या समय संबंधी विशेषता का बोध कराते या बताते हैं, उन्हें कालवाचक क्रिया विशेषण कहते हैं। एकासे का एन नेला दिल्ली कालोन। बंगस नेला बरओस। बंगस राँची ती इन्ना पैरी उरखोस। ई हुरमी जे हिके ईद बेड़ा तिंगु नन्ना गुनखी गही नमुद तली। अब दूसरा नू नाम एरोत अड्डा तिंगु नन्ना गुनखी, स्थानवाचक क्रिया विशेषण। एका बक नन्ना गही अड्डा गही पत्त नू मलता मदहे नू नन्ना गुनखी अकतारी अदिन तिंगु नन्ना गुनखी बानर। एकानेका इसन एम होरमर कोड़ेम रअदम। असन एकासे रअदर। इतरा उतरा अम्बोत मला बेटा। ई हुरमी हिके अड्डा तिंगु नन्ना गुनखी गही नमुद। अब जोक्खा तिंगु नन्ना गुनखी गही भाषा एरोत। एका बक नन्ना गही जोक्खा तिंगी अदिन जोक्खा तिंगु नन्ना गुनखी बानर। एकासे का करमस गुई बग्गेम पहियर बरचका रअनर। जुक्की डिब्बा रई, असन गुइया बग्गेम खुर्जी रई। ई हुरमी जोक्खा तिंगु नन्ना गुनखी गही नमुद तली। चौथा नू रई नेत तिंगु नन्ना गुनखी। एका बक नन्ना गही मन्ना गही नेत मलता अइन तिंगी अदिन नेत तिंगु नन्ना गुनखी बानर। हिन्दी नू, जो शब्द क्रिया के होने की रीत या विधि बताते हैं, उन्हें रीत क्रिया विशेषण कहते हैं। एकासे का नीन लुरकुड़िया एकासे केरकय। कटुस खनमे खनेम कादस बरदस। नीन नलख चड्डे चड्डे अम्बा नना। ई हुरमी जे हिके ईद नेता तिंगु नन्ना गुनखी गही नमुद तली। मेनेता जे बरओ आद ई लेखा बरओ। नन्ना गुनखी इमदा बरन गही मनी। राँची इकला कालोय तेंगा एका नन्ना गुनखी तली। ममुस नेल बेंजा बरओस तेंगा एका नन्ना गुनखी तली। ई हुरमी जे रई ईद नमुद इदिन मेनेता मेनो। तो नीम एरकर नन्ना गुनखी गही डाड़ा, अदी गही बक्सोर और एकाने मेनेता बरो अदिनुम हूँ एदाचकी चिचकी रएन। तो नीम दौले कुना इदिन बचके टुड़के और एकसन हूँ एग्जाम चिआ गे नीम कालोर, परीक्षा चिआ गे कालोर, असन अगर नीम बढ़िया दौले ती इदिन पढ़र की कालोर होले नीम उतारा चिआ गे निमा गे दिक्कत मा लग्गो। इन्ना गे इवंदम।